सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव आज के दिन बहुत बड़ धमाका करे जा रहा बड़ा। जी हाँ, रउआ लोग के बता दी कि भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल इन दिनों विवाद में घिरला के बाद खेसारी लाल के पहला स्टेज शो आज उनकर पैतृक शहर पैतृक होम टाउन छपरा में होके जा रहा बा। यानी छपरा से सटे सिवान जिला के जलालपुर गांव में उनकर कार्यक्रम आज के दिन संपन्न होके जा रहा बा। मुंबई से खेसारी लाल यादव ऑनलाइन माध्यम से यानी फेसबुक लाइव के माध्यम से बतैले बने कि आज उनकर पूरा टीम उनका साथे आ रहा बा सिवान के जलालपुर में एगो गृह प्रवेश के अवसर पर। जहाँ लोग को पता होगी चाहिए कि खेसारी लाल यादव स्टेज शो के माहिर आदमी कितना पब्लिक के इंटरटेन करें। वहाँ के इहो बतैले बड़े कि उनकर स्टेज शो के देखे खातिर रुआ लोग काफ़ी संख्या में आई। अगर रुआ लोग छपरा शहर के आसपास सिवान गोपालगंज के क्षेत्र से रुआ लोग बानी तो रुआ लोग बेहिचक उनकर कार्यक्रम देखे खातिर रुआ लोग जा सकतनी सिवान के जलालपुर जगह में। जी हाँ, रो लोग को पता होके चाहिए कि खेसारी लाल यादव आजकल एक मैटर जौन जम के बरसल बाटे उ गायक वाला जना में विवाद खड़ा भइल बाटे। ओकरा बाद खेसारी लाल पहला बार स्टेज शो करत नजर आई। अब दिलचस्प ई रही कि स्टेज शो में कैसन कैसन बात कह के पब्लिक के बीच हंसावत तरे का कह के पब्लिक के दिल जीत तरे कैसे उनकर स्टेज शो अब की के सफल होके जा रहा बा। काल वाला जो स्टेज शो आज वाला जो स्टेज शो होके वाला बाटे वो बहुत ही महत्वपूर्ण बाटे। ऐसे रुआ लोग देखल मत भुलाई। आज रुआ लोग जहाँ कहीं भी बानी अपना क्षेत्र में रुआ लोग जरूर जाई, उनकर स्टेज शो जरूर देखी, लाभ उठाई। जहाँ भोजपुरी के ताजा तरीन खबर रुआ लोग बीच हमने कैसे ले आओ तरम बस लाल वाला बटन दबा के सब्सक्राइब करिए।